सरकार के बजट ले असंतुष्ट होके मध्यान्ह भोजन के महिला स्व सहायता समूह मन एक बार फेर सरकार के खिलाफ आवाज बुलंद करे हे। अपन तीन सूत्रीय मांग ल लेके कोरबा के महिला स्व सहायता समूह मन अनिश्चितकालीन हड़ताल म बइठ गए हे। स्व सहायता समूह मन के कहना हे कि ये सरकार हमन ले दुआभेदी करत हे। 1500 ले 1800 करके वाहवाही लूटत हे, लेकिन 500 ले 600 लइका मन के खाना बनाना कतका मुश्किल हे, येला सरकार नइ सोचत हे। अगर मांग पूरा नइ करे जाही, त भूख हड़ताल, चक्का जाम जइसे उग्र प्रदर्शन करे जाही, जेखर जवाबदारी भूपेश सरकार के होही। अही बीच ये भी खबर निकल के आघू आ हे कि राज्य सरकार ह अनुपूरक बजट म इंखर तीन सूत्री मांग ल पूरा करे के वादा करे हे। जिहां आश्वासन के बाद मध्यान्ह भोजन के महिला स्व सहायता समूह मन अपन हड़ताल ल वापस ले लिहिस। अनिश्चितकालीन हड़ताल कर रहे थे, लेकिन हमारे प्रदेशवासी जो संयुक्त महासंघ रसोइया हैं, रसोइया संघ है, उन लोगों का कहना है कि जो 33 जिला में हम लोग बैठे थे रसोइया संघ वाले, तो प्रदेशवासियों का कहना है कि हम लोग अभी आश्वासन मिला है कि जो अनुपूरक बजट होगा उसमें आप लोग के मांग को और रखा जाएगा आगे के लिए, और मेरी सरकार आती है तो बिल्कुल आप लोग के ही पक्ष में निरंतर कार्य करते रहेंगे, ऐसा आश्वासन मिला है। उसी आश्वासन के अनुसार हम लोग अपना जो अनिश्चितकालीन हड़ताल है उसको स्थगित कर रहे हैं। कितनी आप लोग की मानदेय में बढ़ोतरी हुई थी और आप लोग कितना चाहते हैं? हम लोग के मानदेय में तो मात्र 300 रुपये की बढ़ोतरी हुई थी। हम लोग का मांग था कि कलेक्टर दर मिले, क्योंकि सरकार ये है कि जो बेरोजगार है उसको बेरोजगारी भत्ता 2500 रुपये दे रही है और जो काम कर रहे हैं उसको मात्र 1800 रुपये दे रही है। बस उसी को लेकर हम लोग हड़ताल पे अनिश्चितकालीन बैठे।